रहीम वेठो करवाहिद जी सदावा खाना जय उब बिहारो रे थंब कुदरत कमाला सिज चंद्र तारा कतियों चमकन चौधारा एक ॾींहुं में हज़रत हाशिम अलाए सैयद सरदार वेठा मस्जिद में असहाबन अॻियां वेठे वाइज़ नसीहत कई गोया गुफ़्तार आयो दिल भर जी दिल में ओछतो ख़याल तॾ फरमायो म्या ओ सुहाबन के अराए आए अरबी इरशादा बिरम्या पुत्र अब्दुल्ला जोला ओ आज हिन वेरा कर्ज़ी वटस आयो हिकिड़ो काफ़िर कुफार सो मोहलत नथो ॾे मरही घड़ी साए था हाणे हलो त हली जाबिर जी मदद करियूं का ईअं चवंदे म्या ओ अरबी उथियाला मुरसल माशूका अरबी उथियाला मुरसल माशूका तर हली म्या उते अलाए ओ मुंहिंजा रहबर रसूल त कर्ज़ी वटस आयो हिकिड़ो काफ़िर कुफार सो मोहलत नथो ॾे मरही घड़ीअ साए ताए हाणे हलो त हली जाबिर जी मदद करियूं का ईअं चवंदे म्या ओ अरबी उथियाला मुझा मुरसल माशूका सागन पड़ी सागन पड़ी ठीक है ते याद करो मुरसल माशूका यार की करो इसड़ा भाई जवान वो
तालीअ में ओ मुंहिंजा रहबर रसूल आया सजदो बाग जाबिर जो खासो खजूरा अची मिलिया जाबिर के मुरसल मोहम्मदा पुछाऊं जाबिर खां सारो मज़कूरा काफ़िर छा तो चवे तोखे साम्हूं ॻाल्हि सुणाए त ॿधीअ में है हथ अदब सां ॾिनो जाबिर जवाब कयाम्या सरदार जहन जाला ओ मुझा मालिक महबूबा त काफ़िर घुरे थो कर्ज मूंखा महबूबा सो ॾींदो हुयसि खजन मां नाणू कलदारा मगर हिन साल कीन कुझु थियो न खुल मझारा त मुंदो म्या ओ कर्ज जो पूरो थियो न या सचा सरदारा काफ़िर म्या कयो मूंखे अलाए ओ ॾाढो मजबूर आया तॾहिं चयाई जाबिर खे मुंहिंजे मिठे मोहम्मद त हली ॾिस अॼु बाग खे चो तरफ़ चौधारा पोइ हलिया हो त गॾिजी बाग ॾिसण लाइ थे घुमिया बाग में सजण सुहारा वण वण में थे निहारियूं निर्मल निगाह पर हिकु पख जी कान मिली कंहिं बि वण मजा तॾहिं चयाई म्या ओ काफ़िर खे अलाए आए मुंहिंजे मिठे मोहम्मद शाह काफ़िर खे मुंहिंजे मिठे मोहम्मद
ॾींदो तो करज़ा